ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिस्सीदसाधनम्। ॐ श्रीमहागणाधिपतये नमः। प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजनीवती धीनामवित्र्यवतु। श्रीमहासरस्वत्यै नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः। गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिः, यसेम देवहितैर्यदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। अथात पञ्चाङ्गरुद्राणां न्यासपूरकं जपहोमार्चनाभिषेकविधिं व्याख्यास्यामः। हरिः ओम्। ओङ्कारमन्तसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः, कामदं मोक्षदं तस्मै ओङ्काराय नमो नमः। नमस्ते देवदेवेश नमस्ते परमेश्वर, नमस्ते वृषभारूढनकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोतैषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुतते नमः। यात इषुः शिवतमा शिवं बभूवते धनुः, शिवा शरव्याया तव तया नो रुद्रमुडया। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ पूर्वाङ्गरुद्राय नमः। महादेवं महात्मानं महापातकनाशनं महापापहरं वन्दे मकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ निधनपतये नमः। निधनपतान्तिकाय नमः। ऊर्ध्वाय नमः। ऊर्ध्वलिङ्गाय नमः। हिरण्याय नमः। हिरण्यलिङ्गाय नमः। सुवर्णाय नमः। सुवर्णलिङ्गाय नमः। दिव्याय नमः। दिव्यलिङ्गाय नमः। भवाय नमः। भवलिङ्गाय नमः। सर्वाय नमः। सर्वलिङ्गाय नमः। शिवाय नमः। शिवलिङ्गाय नमः। ज्वलाय नमः। ज्वललिङ्गाय नमः। आत्माय नमः। आत्मलिङ्गाय नमः। परमाय नमः। परमलिङ्गाय नमः। एतः सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गग्स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम्। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ दक्षिणाङ्गरुद्राय नमः। शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारणं, शिवमेकं परं वन्दे शिकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ सिं अपैतु मृत्युरमृतन् आगन्वैवस्वतो नो अभयं कृणोतु। वरणं वनस्पतेरिवाभिनश्यतागुं रयिः सशतान्नस्य श्रीपतिः। ॐ नमो भगवते रुद्राय। सिं पश्चिमाङ्गरुद्राय नमः। वाहनं वृषभो यस्य वासुकी कण्ठभूषणं, वामे शक्तिधरं वन्दे वकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ वां प्राणानां ग्रन्थिरसिरुद्रो मा विशान्तकः, तेनान्नेनाप्यायस्व। नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ उत्तराङ्गरुद्राय नमः। यत्र कुत्रस्थितं देवं सर्वव्यापिनमीश्वरं, यल्लिङ्गं पूजयेन्नित्यं यकाराय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ यो रुद्रो अग्नौ यो अप्सु य ओषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ ऊर्ध्वाङ्गरुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ
तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। संवर्ताग्नितटिप्रदीप्तकनकप्रस्पद्धितेजोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरम् अद्देन्दुद्दितिलोलपिङ्गलजटाभारप्रबद्धोरगं वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं सूरिणः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ पूर्वमुखाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ मम अघोरेभ्योऽधघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। कालाभ्रभ्रभराञ्जनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणिप्रोद्गीर्णदंशाङ्कुरं सर्पप्रोतकपालसुक्तिसकलव्याकीर्णसच्चेखरं वन्दे दक्षिणमीश्वरस्य कुटिलभ्रूभङ्गरौद्रं मुखम्। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ दक्षिणमुखाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ सिं सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनातिभवे भवस्वमां भवोद्भवाय नमः। प्रालेयाचलमिन्दुकुन्दधवलं गोक्षीरफेनप्रभं भस्माभ्यक्तमनङ्गदेहदहनज्वालावलीलोचनं ब्रह्मेन्द्राधिमरुध्यनैस्तुतिपदैरभ्यर्चितं योगिभिः वन्देऽहं सकलं कलङ्करहितं स्थाणोर्मुखं पश्चिमम्। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ पश्चिममुखाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकिरणाय नमो बलविकिरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः। गौरं कुङ्कुमपङ्किलं शिथिलकं व्यापाण्डुखण्डस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणलसः संसक्तकर्णोत्पलं स्निग्धं बिम्बफलाधरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे पूर्णशशाङ्कमण्डलनिभं वक्त्रं हरस्योत्तरम्। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ उत्तरमुखाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ यं ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो। व्यक्ताव्यक्तगुणेतरं परतरं शत्रुं सतत्वात्मकं तस्मादुत्तमतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः। ओङ्कारादिसमस्तमन्त्रजनकं सूक्ष्मादिसूक्ष्मं परं शान्तं पञ्चममीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयम्। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ ऊर्ध्वमुखाय नमः। पूर्वे पशुपतिः पातु दक्षिणे पातु शङ्करः पश्चिमे पातु विश्वेशो नीलकण्ठस्तदोत्तरे ऐशान्यां पातु मां सर्वो ह्याग्नेय्यां पार्वतीपतिः नैऋत्यां पातु मां रुद्रो वायुव्यां नीललोहितः ऊर्ध्वे त्रिलोचनः पातु अधरायां महेश्वरः एताभ्यो दशदिग्भ्यस्तु सर्वतः पातु शङ्करः नारुद्रो रुद्रमर्चयेतु न्यासपूर्वकं जपहोमार्चनाभिषेकविधिं व्याख्यास्यामः। या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवासन्तमया गिरिसन्ताभिशाकसीः शिखायै नमः। अस्मिन् महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवा अधि तेषागुं सहस्रयोजने वदन्वाणि जन्मसि शिरसे नमः। सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्यां तेषागुं सहस्रयोजने वदन्वाणि जन्मसि ललाटाय नमः। अगुंसस्सुषद्वसुरन्तरिक्षसद्धोता वेदिशदधिर्धुरो न सतु नुसद्वरसदुतसब्जोमसदब्जा गोजारुतजा अद्रिजारुतं बृहतु भ्रुवोर्मध्याय नमः। त्र्यम्बकैयजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतातु नेत्राभ्या नमः।
नमस्रुत्याय च पत्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः सोऽध्याय च सरस्याय च नमो नाध्याय च वैशन्ताय च कर्णाभ्यां नमः मानस्तोके तमये मान आयुषि मानो गोषु मानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वधीर्हविष्मन्तो नमसा विधेमते नासिकाभ्यां नमः अवतत्यदनुस्त्वगुं सहस्राक्षशतेषु धे निषेद्य शल्यानां मुखाशिवो नः सुमना भव मुखाय नमः नीलग्रीवासिति कण्ठाः सर्वा अधः क्षमाचराः तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि कण्ठाय नमः नीलग्रीवासिति कण्ठादिवगुं रुद्रा उपसृताः तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि उपकण्ठाय नमः नमस्ते अस्त्वायुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव धन्वने बाहुभ्यां नमः याते हेतिर्मीडुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा उपबाहुभ्यां नमः परिनो रुद्रस्य हेतिर्वृणक्तु परित्वेषस्य धुर्मतिरघायोः अवस्थिरामगवद्यस्तनुष्वमीड्वस्तोकाय तनयाय मृडया मणिबन्धाभ्यां नमः ये तीर्दानि प्रचरन्तु सुकावन्तो निषङ्गिनः तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि अस्ताभ्यां नमः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः अङ्गुष्ठाभ्यां नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकिरणाय नमो बलविकिरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतधमनाय नमो मनोन्मनाय नमः तज्जनेभ्यः नमः अघोरेभ्योदघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः मध्यमाभ्यां नमः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् अनामिकाभ्यां नमः ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो कनिष्ठिकाभ्यां नमः नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतयेऽम्बिकापतय उमापतये पशुपतये नमो नमः करतलकरपृष्ठाभ्यां नमः नमो वह्किरिकेभ्यो देवानागुं हृदयेभ्यः हृदयाय नमः नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमः पृष्ठाय नमः नमस्तक्षभ्यो रुदकारिभ्यश्च वो नमः कक्षाभ्यां नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमः पार्श्वाभ्यां नमः यज्ञं धनुःकपर्धिनो विशल्यो बाणवागुम् उत अनेसन्नस्येषव आभुरस्य निसङ्गतिः जठराय नमः हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातपतिरेक आसीत् सदाधारपृथिवीं ध्यामुते मां कस्मै देवाय हविषा विधेम नाभ्यै नमः मेरुष्टमशिवतमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निदाय कृत्यं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि कट्यै नमः ये भूतानामधिपतयो विशिखाशक्यवर्धिनः तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि गुह्याय नमः ये अन्नेषु व्यध्यन्ति पात्रेषु पिबतो जनानो तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि अण्डाभ्यां नमः सचिराजातवेदा अक्षरं परमं पदं वेदानागुं शिरवुत्तमं जातवेदसे शिरसि माता ब्रह्मभूर्भुवस्सुवरो अपानाय नमः मानो महान्तमुतमानो अर्भकं मानवुक्षन्तमुतमानवुक्षितं मानो वधे पितरं मोतमातरं प्रयामाणस्तनुवो रुद्ररीरिषः ऊरुभ्यां नमः एष ते रुद्रभागस्तञ्जुजस्वतेनावसेन परो मूजवतो ते ह्यवततधन्वा पिनाकहस्तकृत्तिवासाः जानुभ्यां नमः सगुं सृष्टसि सोमपा बाहुसिद्ध्यो ऊर्ध्वधन्वा प्रतिहिता विरस्तः
बृहस्पते परिधीया रथेन रक्षोहामित्रागुम् अपवादमानः जङ्गाभ्यां नमः विश्वम्भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यत् सर्वो ह्येषरुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु कुल्पाभ्यां नमः एकदां प्रतिरक्षय ऐलवृथा युयुधः तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि पादाभ्यां नमः अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो विशकु अहीगुश्च सर्वान् जम्बयन् सर्वाश्च यातु धान्यः कवचाय नमः नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय शुश्रुतसेनाय च उपकवचाय नमः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अतो ये अससत्वानो हन्तेभ्यो करन्नमः नेत्रत्रयाय वौषटु प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरात्नयोर्ज्यां याश्च ते हस्तैषवपराता भगवो वप अस्त्राय पटो एतावन्तश्च भूयागुंसश्च दिशो रुद्राभितस्तिरे तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि इति दिग्बन्धः। ॐ नमो भगवते रुद्रायेति नमस्कारान्यसेतु। ॐ मूर्ध्न्ये नमः नं नासिकायै नमः ॐ ललाटाय नमः भं मुखाय नमः गं कण्ठाय नमः वं हृदयाय नमः तें दक्षिणहस्ताय नमः रुं वामहस्ताय नमः द्राम्नाभ्यै नमः यं पादाभ्यां नमः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः पादाभ्यां नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतधमनाय नमो मनोन्मनाय नमः ऊर्भ्यां नमः अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः हृदयाय नमः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रप्रचोदयात् मुखाय नमः ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो। मूर्ध्न्ये नमः अस्य श्रीहंसगायत्री स्तोत्रमहामन्त्रस्य आत्मा ऋषिः परमात्मा देवता अव्यक्तगायत्री छन्दः हंसगायत्री प्रसादसिद्ध्यर्थे हंसगायत्री जपे विनियोगः हंसाम् अङ्गुष्ठाभ्यां नमः हंसीं तज्जनेभ्यां नमः हंसों मध्यमाभ्यां नमः हंसैम् अनामिकाभ्यां नमः हंसौं कनिष्ठिकाभ्यां नमः हंसः करतलकरपृष्ठाभ्यां नमः हंसां हृदयाय नमः हंसीं शिरसे स्वाहा हंसों शिखायै वषटु हंसैं कवचाय हुं हंसौं नेत्रत्रयाय वौषटु हंसः अस्त्राय वटु ॐ भूर्भुवस्सुवरोमिति दिग्बन्धः। गमागमस्तं गमनादिशून्यं चिद्रूपदीपं तिमिरापहारं पश्यामि ते सर्वजनान्तरस्तन्नमामि हंसं परमात्मरूपं देहो देवालयप्रोक्तो जीवो देवः सनातनः त्यजेदज्ञाननिर्माल्यं सोऽहं भावेन पूजयेतु हंसः परमहंसः सोऽहं हंसः सोऽहं हंसः हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् हंसेति यो ब्रूयादहंसो नाम सदाशिवः एवन्यासविधिं कृत्वा ततः सम्पुटमारभेत्। ॐ भूर्भुवस्सुवः ॐ त्रातारमिन्द्रमवितारमिन्द्रगुं हवे हवे सुहवगुं सूरमिन्द्रं हुवेणुचक्रं पुरोहूतमिन्द्रगुस्वस्ति नो मघवादात्विन्द्रः। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ पूर्वदिग्भागे इन्द्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नं त्वन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडो वयासि श्रेष्ठाः
यजिष्ठो वह्नितमस्सोऽसु चानो विश्वाद्वेषागुंसि प्रमुग्ध्यस्मतो। ॐ नमो भगवते रुद्राय। नम ॐ आग्नेयदिग्भागे अग्नये नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ सुगन्धः पन्थामभयं कृणोतु। यस्मिन्नक्षत्रे यमयेति राजा यस्मिन्नेनमभ्यषिञ्चन्त देवाः तदस्य चित्रकुं हविषा यजाम। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ दक्षिणदिग्भागे यमाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ भं असुन्वन्तमयजमानमिच्छस्तेन स्येत्यां तस्करस्यान्वेषीम् अन्यमस्मदिच्छसा तयित्या नमो देवि निरुते तुभ्यमस्तु। ॐ नमो भगवते रुद्राय। भं ॐ निरुतदिग्भागे निरुतये नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ गं तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा स आस्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह बोद्धृशगं समान आयुप्रमोषीः। ॐ नमो भगवते रुद्राय। गं ॐ पश्चिमदिग्भागे वरुणाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ वं आनो नुयुद्धिस्यतिनीभिरध्वरं सहस्रणीभिरुपयाहि यज्ञं वायो अस्मिन् हविषि मादयस्व यूयं पात स्वस्तिभिः सदा नः। ॐ नमो भगवते रुद्राय। वं ॐ वायवदिग्भागे वायवे नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ तें वयगुं सोमव्रते तव मनस्तनोषु बिभ्रतः प्रजावन्तो असीमहि इन्द्राणी देवी सुभगा सुपत्नी। ॐ नमो भगवते रुद्राय। तें ॐ उत्तरदिग्भागे कुबेराय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ रुं तमीशा आनञ्जगतस्तस्तु षष्पतिं धियं जन्मवसे हूमये वयं पूषाणो यदा वेदसामसदृधे रक्षिता पायुरदब्धस्वस्तये। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ ईशान्यदिग्भागे ईशानाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ द्राम् अस्मे रुद्रामेहना पर्वतासो वृत्रहत्यै परहूतौ सजोषाः यस्यंसते स्तुपते धायि वज्र इन्द्रज्येष्ठा अस्माम् अवन्तु देवाः। ॐ नमो भगवते रुद्राय। द्राम् ॐ ऊर्ध्वदिग्भागे आकाशाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ यं स्यौना पृथिवीभवान् रुक्षरा निवेशनीं यच्चाणस्यर्मसप्रदाः। ॐ नमो भगवते रुद्राय। यं ॐ अधोदिग्भागे पृथिव्यै नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च त्रातारमिन्द्रवितारमिन्द्रगुं हवे हवे सुहवगुं सूरमिन्द्रम् उवेणुचक्रं पुरुहूतमिन्द्रगुस्वस्ति नो मघभादात्विन्द्रः। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ पूर्वदिग्भागे ललाटस्थाने इन्द्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। त्वन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडो वयाच श्रेष्ठः यजिष्ठो वह्नितमस्सोऽसु चानो विश्वाद्वेषागुंसि प्रमुग्ध्यस्मतो। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ आग्नेयदिग्भागे नेत्रस्थाने अग्नये नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। सुगन्धः पन्थामभयं कृणोतु। यस्मिन्नक्षत्रे यमयेति राजा यस्मिन्नेनमभ्यषिञ्चन्त देवाः तदस्य चित्रकुं हविषा यजाम। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च।
ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ दक्षिणदिग्भागे कर्णस्थाने यमाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ भं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च असुन्वन्तमयजमानमिच्छस्तेन स्येत्यां तस्करस्यान्वेषीम् अन्यमस्मदिश्च सातयित्या नमो देवि निर्वृते तुभ्यमस्तु। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। भं ॐ निर्ऋदिग्भागे मुखस्थाने निर्ऋतये नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ गं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा स आस्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह बोद्धृसुगं समान आयुप्रमोषीः। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। गं ॐ पश्चिमदिग्भागे बाहुस्थाने वरुणाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ वं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। आनो नियुद्भिस्सितनेभिरध्वरं सहस्रनेभिरुपयाहि यज्ञं वायो हस्मिन् हविषिमादयस्व यूयं पात स्वस्तिभिः सदा नः। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। वं ॐ वायव्यदिग्भागे नासिकास्थाने वायवे नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ तें नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। वयगुं सोमौ व्रते तव मनस्तनोषु बिभ्रतः प्रजावन्तो अशीमहि इन्द्राणी देवी सुभगा सुपत्नी। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। तें ॐ उत्तरदिग्भागे जठरस्थाने कुबेराय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ वृं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। तमीश आनञ्जगतस्तस्तु षष्पतिं धियं जन्मवसे भूमये वयं पूषाणो यदा वेदसामसदृधे रक्षिता पौरदब्धस्वस्तये। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ ईशानदिग्भागे नाभिस्थाने ईशानाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ द्रां नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। अस्मे रुद्रामेहना पर्वतासो वृत्रहत्ये बरहूतौ शशोषाः यः संसदे स्तुवते धायि वज्र इन्द्रज्येष्ठ अस्माम् अवन्तु देवाः। नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ ऊर्ध्वदिग्भागे मूर्धस्थाने आकाशाय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ यं नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। स्योना पृथ्वीभवान् वृक्षरा निवेशनीं यच्चानः शर्मसप्रदाः। ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ नमो भगवते रुद्राय। यं ॐ अधोदिग्भागे पादस्थाने पृथिव्यै नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ अं विभूरसि प्रवाहनो रौद्रेणानीकेन वाहिमा आग्ने विप्रिहिमा माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय।
ॐ शिखास्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ आं वह्निरचिहव्यवाहनो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ शिरसि स्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ इं स्वात्रोषिप्रचेता रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। इं ॐ मूर्ध्निस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ईं तुदोषि विश्ववेदा रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ईं ॐ ललाटस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ उसिगसिकवि रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ नेत्रस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ अङ्गारिरसिबम्बारी रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ कर्णस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ऋं अवस्युरसितुवस्वान् रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ मुखस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ॐ चन्द्यूरचिमार्जालीयो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ कण्ठस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ऋं सम्राडसिकुचानो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ बाहुस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ॐ परिषद्योऽसि पवमानो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ हृदयस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ये प्रतक्वासि नवस्वान् रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ नाभिस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ऐं असंमृष्टोऽसि हव्यसूतो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ऐं ॐ कटिस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ऋतधामासि सुवज्ज्योति रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ ऊरुस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ ब्रह्मज्योतिरसि सुवर्धामा रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ जानुस्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ अजो ओस्येकपात् रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ जङ्गास्थाने रुद्राय नमः। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ अहिरसि बुध्नयो रौद्रेणानीकेन पाहि मा आग्ने पिप्रीहि माहिगुंसीः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ पादस्थाने रुद्राय नमः। त्वगस्तिगतैः सर्वपापैः प्रमुच्यते सर्वभूतेष्वपराजितो भवति। ततो भूतप्रेतपिशाचबद्धब्रह्मराक्षसयक्षयमदूतशाकिनी डाकिनी अग्निसर्पस्वापदं शत्रुतस्करज्वराद्युपद्रवजोपघाताः सर्वे ज्वलन्तं पश्यन्तु। मां रक्षन्तु यजमानं रक्षन्तु सहकुटुम्बानां रक्षन्तु सर्वान् महाजनान् रक्षन्तु। मनो ज्योतिर्दृशतामाज्यं विच्छिन्नैर्यज्ञगुं समिमं दधातु। या यष्टावससो निमृचश्च ताः सन्दधामि हविषा घृतेन।
गुह्याय नमः। अभो ओदग्निः समिधा जनानां प्रतिदेणुमिवायतीमुषासं यः वा इव प्रवयामुज्जिहाना प्रभानवस्य स्रतेनाकमच्च नाभ्यै नमः। अग्निर्मूर्धा दिवः ककुत्पतिपृथिव्या अयम् अग्निर्मूर्धा दिवः ककुत्पतिपृथिव्या अयम् अपागुं रेतागुं सजिन्वती हृदयाय नमः। मूर्धानन्दिवो अरतिं पृथिव्या वै ईश्वानरमृताय जातमग्निं कविगुं सम्राजमदितिञ्जनानामासन्नापात्रं जनयन्त देवाः। कण्ठाय नमः। मर्माणि ते वर्मभिश्चादयामि सोमस्त्वा राजामृतेनाभिवस्ताम् पुरोर्वरीयो वरिवस्ते अस्तु जयन्तं त्वामनुमदन्तु देवाः। मुखाय नमः। जातवेदा यदि वा पावकोऽसि वैश्वानरो यदि वा वैद्युतोऽसि सम्प्रजाभ्यो यजमानाय लोकम् ऊर्जं पुष्ट्यं ददद्भ्यावस्वा शिरसे नमः। ब्रह्मा आत्मन् वदसृजत तदकामयत समात्मना पद्येति आत्मन्नात्मन्यत्यामन्त्रयत तस्मै दशमगुं हूतप्रत्यशृणोतु स दशहूतो भवतु दशहूतो ह वै नामैषः तं वा एतं दशहूतगुं सन्तं दशहूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः। आत्मन्नात्मन्यत्यामन्त्रयत तस्मै सप्तमगुं हूतप्रत्यशृणोतु स सप्तहूतो भवतु सप्तहूतो ह वै नामैषः तं वा एतं सप्तहूतगुं सन्तं सप्तहूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः। आत्मन्नात्मन्यत्यामन्त्रयत तस्मै षष्ठगुं हूतप्रत्यशृणोतु स षड्ढूतो भवतु षड्ढूतो ह वै नामैषः तं वा एतगुं षड्ढूतगुं सन्तं षड्ढूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः। आत्मन्नात्मन्यत्यामन्त्रयत तस्मै पञ्चमगुं हूतप्रत्यशृणोतु स पञ्चहूतो भवतु पञ्चहूतो ह वै नामैषः तं वा एतं पञ्चहूतगुं सन्तं पञ्चहूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः। आत्मन्नात्मन्यत्यामन्त्रयत तस्मै चतुर्दगुं हूतप्रत्यशृणोतु स चतुर्हूतो भवतु चतुर्हूतो ह वै नामैषः तं वा एतं चतुर्हूतगुं सन्तं चतुर्हूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः। तमब्रवीत् त्वं वै मे नेदिष्टगुं हूतप्रत्यस्रौषीः त्वयैनानाख्यातार इति तस्मान्नु हैनागश्चतुर्हूतार इत्याचक्षते तस्मा शुश्रूषपुत्रानागं हृद्यतमः नेदिष्टो हृद्यतमः नेदिष्टो ब्रह्मणो भवति य एवं वेद आत्मने नमः। येनेदं भूतं भुवनं भविष्यत् परिगृहीतममृतेन सर्वं येन यज्ञस्त्रायते सप्तहोता तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु। येन कर्माणि प्रचरन्ति धीरा यतो वाचा मनसा चारुयन्ति यः संयतमनुसयन्ति प्रायणस्तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु। येन कर्माण्यपशो मनीषिणो यज्ञे कुण्वन्ति विदधेषु धीराः यदपूर्वै यक्षमन्तः प्रजानां तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु। यत्प्रज्ञानमुत चेतो द्विजश्च यज्ज्योतिरन्तरमृतं प्रजासु यस्मान्नर्ते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु। सुषारदिरस्वानि वयन्मनुष्या आन्ने नीयते विसुभिर्वाजिन इव हृत्प्रतिष्ठं यतजिरञ्जिविष्टं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु। यस्मिन् ऋचः सामयजोगुंस यस्मिन् प्रतिष्ठा रतनाभाविवाराः यस्मिग्श्चित्तगुं सर्वमोतं प्रजानां तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु।
यदत्र षष्ठं त्रिशतगुं सुवीरैर्यज्ञस्य गुह्यन्नवनाभमाय्यं दश पञ्चत्रिगुंशतैर्यत्परं च तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यज्जाग्रतो दूरमुदैति दैवं तदु सुप्तस्य तदैवैति दूरङ्गमं ज्योतिषां ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येनेदं विश्वं जगतो बभूव ये देवापि महतो जातवेदाः तदेवाग्निस्तमसो ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ये नद्यौ पृथिवी चान्तरिक्षं च ये पर्वताः प्रदिशो दिशश्च येनेदं जगद्व्याप्तं प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ये मनोहृदये च देवा ये मनोहृदये च देवा ये दिव्या आपो ये सूर्यरश्मिः ते श्रोत्रे चक्षुषी सञ्चरन्तं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु अचिन्त्यं च प्रमेयं च व्यक्ताव्यक्तपरं च यत् सूक्ष्मतरं ज्ञेयं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु एकाशदशशतं च सहस्रं चायुतं च नयुतं च प्रयुतं चाद्भुतं च न्यद्भुतं च तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ये पञ्चदशशतगुं सहस्रमयुतं यद्भुतं च ते अग्निचित्येष्टकास्तगुं शरीरं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु वेदाहमेतं पुरुषं महान्तमादित्यवर्णं तमसः परस्तात् यस्य योनिं परिपश्यन्ति धीरास्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यस्त्यैतं धीरा पुनन्ति कवयो ब्रह्माणमेतं त्वा वृणुतमिन्दुं स्थावरं जङ्गमं द्यौराकाशं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु परात् परतरं चैव यत्पराच्चैव यत्परात् परतो ज्ञेयं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु परात् परतरो ब्रह्मा तत्परात् परतो हरिः तत्परात् परतो दीशस्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु या वेदादिषु गायत्री सर्वव्यापी महेश्वरी ऋग्युस्सामादर्वैश्च तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यो वै देवं महादेवं प्रयतप्रणवस्तुतिः यः सर्वे सर्ववेदैश्च तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु प्रयतप्रणवोङ्कारं प्रणवं पुरुषोत्तमम् ओङ्कारं प्रणवात्मानं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु योऽसौ सर्वेषु वेदेषु पठ्यते एह्यज ईश्वरः अकायो निर्गुणो ह्यात्मा तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु गोविर्जिष्ठं धनेन ह्यायुषा च बलेन च प्रजया पशुभिः पुष्कराक्षं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतात् तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु कैलासशिखरे रम्ये शङ्करस्य शिवालये देवतास्तत्र मोदन्ते तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु कैलासशिखरावासं हिमवद्गिरिकन्यकां नीलकण्ठं त्रिनेत्रं च तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो हस्तवत विश्वतः पातु संबाहुभ्यान्नमति सम्पतत्रयद्या वा पृथिवी जनयन् देव एकस्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु चतुरो वेदानधीत सर्वशास्त्रमयं विदुः इतिहासपुराणां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु मानस्तोकेतनये मान आयुषि मानो गोषु मानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वदीर्हविष्मन्तो नमसा विधेमते तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु मानो महान्तमुतमानो अर्भकं मानवृक्षन्तमुतमानवृक्षितं मानो वधेऽप्यतरं मोतमातरं प्रिया मानस्तनुवो रुद्ररीरिषस्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ऋतगुं सत्यं परं ब्रह्मपुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमस्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु कद्रुद्राय प्रचेतसे मीडुष्टमायतव्यसे ओचेमचन्तमगुं हृदे सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु
ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विसीमतः सुरसो ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विसीमतः सुरसो वेन आवह सबुद्ध्या उपमा अस्य विष्टा सतश्च योनिमसतश्च विवस्तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु यप्राणतो निमिषतो महित्वैकयद्राजा जगतो बभूव य ईशे अस्य द्विपदश्चतुष्पदः कस्मै देवाय हविषा विधेम तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु य आत्मदा बलदा यस्य विश्व उपासते प्रसिसय्यस्य देवाहं यस्य छायामृतयस्य मृत्युः कस्मै देवाय हविषा विधेम तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु यो रुद्रो अग्नौ यो अप्सु य ओषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु गन्धद्वारान्तरादर्शा नित्यपुष्टाङ्करीषिणीम् ईश्वरीगुं सर्वभूतानां तामियोपह्वये श्रियं तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु नमकञ्चमकञ्चैव पुरुषोक्तञ्च यद्विदुः महादेवञ्च तत्तुल्यं तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु य इदगुं शिवसङ्कल्पगुं तदा ध्यायन्ति ब्राह्मणाः ते परं मोक्षं गमिष्यन्ति तन्मे मनस्सिव सङ्कल्पमस्तु ॐ नमो भगवते रुद्राय शिवसङ्कल्पहुं हृदयाय नमः सहस्रशीरुषा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपातुं स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतैयच्च भव्यम् उतामुतत्तस्येषाणः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमाम् अतो जायागुश्च पूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्वोदयत्पुरुषः पादोऽस्येह भवात् पुनः ततो विश्वङ्ग्यक्रामतो शासनानसने अभि तस्माद्विराडजायत विराजो अधिपूरुषः स जातो अत्यरिच्यत पश्चाद्भूमिमधो पुरः यत्पुरुषेण हविषा देवायज्ञमतन्वतां वसन्तो अस्यासीदाज्यं ग्रीष्मयुद्धमस्य रद्धभिः सप्तास्यासन् परिदयः त्रिसप्तसमिधः कृताः देवायज्ञं तन्वानाः अबध्नन् पुरुषं पशुं तैयज्ञं परीषि प्रोक्षन्नो पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्या ऋषयश्च ये तस्मादिज्ञाः सर्वहुतः संवृतं वृषदाज्यं पशुगुस्तागुश्चक्रे वायुव्यानम् आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्मादिज्ञाः सर्वहुतः ऋषः सामानि जज्ञिरे छन्दागुं च जज्ञिरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मादस्वा अजायन्ताम् एके चोभयादतः गावो हजज्ञिरे तस्माज्जाता अजावयः यत्पुरुषं यदुः कथिताव्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहु बाहूरूपाधावुच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरू तदस्य द्वैस्यः पद्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्दश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्य आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोऽध्यौ संवर्ततां पद्यां भूमिर्दिशस्रोत्रात् तथा लोकागुम् अकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदन् यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार चक्रप्रविद्वान् प्रदिशश्च तस्रः तमेवं विद्वानमृत इह भवति नान्यपन्त अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नाकं महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ नमो भगवते रुद्राय पुरुषसूक्तगुं शिरसे स्वाहा
अद्य सम्भूतपृथिव्येषाच्च विश्वकर्मणः समवर्तताधीं तस्य त्वष्ठा विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वानमृत इह भवति नान्यः पन्था विद्यते यनायां प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीरा परिजानन्ति योनिं मरीचीनां पदमिच्छन्ति वेधसः यो देवेभ्य आतपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो ऋचाय ब्राह्मये ऋचं ब्राह्मं जनयन्तः देव अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा असन्वसे ह्रीश्च ते लक्ष्मीश्च पत्न्योः अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनव्यात्तम् इष्टं मनिषाणाम् अमं मनिषाणां सर्वं मनिषाणाम् ओं नमो भगवते रुद्राय उत्तरनारायणगुंसिखायै वषटु आशुस्सिशानो वृषभो न युग्मो घनः क्षोभनर्षर्षणीनां सङ्क्रन्दनो निमिषयेकवीरस्य तगुंसेना अजयः साकमिन्द्रः सङ्क्रन्दनेन निमिषेण दृष्णुना युत्कारेण दुश्चवनेन दृष्णुना तदिन्द्रेण चेतसः सहद्वैयुधो नरयुहस्तेन वृष्णां सैषुहस्तैः सनिसङ्गिर्वसे सग्स्रष्टा सयुत इन्द्रो गणेनां सगुं सृष्टसि सोमपा बाहुषद्योर्ध्वधन्वा प्रतिहिताभिरस्तां बृहस्पते परिदीयारदेन रक्षोहामित्रागुम् अपबाधमानः प्रभञ्जन् सेना प्रवृणो युधाजयन्नस्माकमेध्यवितारधानां गोत्रभिदं गोविदं वज्रबाहुं जयन्तमज्ञप्रमुणन्तमोजसां यमगुं स जाता अनुवीरयध्वमिन्द्रगुं सखायोऽनुसगुं रवध्वं बलविज्ञायस्तविरप्रवीरः सहस्वान् वाजी सह मानवग्रह अभिवीरो अभिसत्त्वा सहोजा जैत्रमिन्द्ररदमातिष्ठगोवितुम् अभिगोत्राणि सहसा गाहमानो दायो वीरस्य तमन्युरिन्द्रः दुश्चवनपृतनाषाढयुध्योऽस्माकगुं सेना अवतु प्रयुस्सु इन्द्र आसान्नेता बृहस्पतिर्दक्षिणा यज्ञः पुर एतु सोमः देवसेनानामभिभञ्जतीनां जयन्तीनां मरुतो यन्त्वग्रे इन्द्रस्य वृष्णो वरुणस्य राज्ञादित्यानां मरुतागुं शब्दवग्रं महामनसां भुवनच्यवानां घोषो देवानां जयतामुदस्तात् अस्माकमिन्द्रः समृतेषु स्वते स्वस्माकय्या इषवस्ता जयन्तु अस्माकमिन्द्रः समृतेषु ध्वजे स्वस्माकय्या इषवस्ता जयन्तु अस्माकं वीरा उत्तरे भवन्त्वस्मानुदेवा अवताहवेषु उद्धर्षयमघवन्नायुना नायुधान्युस्सत्कणां मामकानां महागुंसीम् उद्धृत्रहन् वाजिनान् युद्रदानां जयतामेतु घोषः उपप्रेतजयता नरस्थिरा वस्सन्तु बाहवः इन्द्रो वस्यर्म यच्चत्वनादृश्या यदा सदाम् अपसृष्टा परापतशरव्ये ब्रह्मसगुंसिता गच्छामित्रान् प्रविशमैषान् कञ्चनोच्छिषः मर्माणि ते वर्मभिश्चादयामि सोमस्त्वा राजावृतेनाभिवस्ताम् पुरोर्वरीयो वरिवस्ते अस्तु जयन्तं त्वामनुमदन्तु देवाः यत्र बाणाः सम्पतन्ति कुमारा विशिखा इव इन्द्रो नस्तत्र वृत्रः विश्वः शर्म यच्छतु असुरा न जयन्त तत्प्रतिरदस्या प्रतिरदत्तं यदप्रतिरदं द्वितीयो होतान् वाहा प्रत्येव तेन यजमानो भ्रातृव्यां जयत्यदौ अनभिजितमेवाभिजयति दशच्चं भवति दशा अक्षरा विराड् विराजेमौ लोकौ
विधृता वनयोर्लोकयोर्विधृत्या अधो दश अक्षरा विराडन्नं विराट् विराज्येवान्नाद्ये प्रतितिष्ठत्यस दिववाम् अन्तरिक्षमन्तरिक्षमिवाग्निध्रमाग्निध्रे। ॐ नमो भगवते रुद्राय आशुस्सुषाणो अप्रतिरथं कवचायहम् प्रतिपूरुषमेककपाला निर्वपत्येकमतिरिक्तय्यावन्तो गृह्या आस्मस्तेभ्यः कमकरं पशूनागं शर्माचि शर्म यजमानस्य शर्म मे यच्चैक एव रुद्रो न द्वितीयाय तस्त आकुस्ते रुद्रपशुस्तञ्जुषस्त्वेषते रुद्रभागः सहस्रस्राम्बिकयाम् तञ्जुषस्वभेषजङ्गवेश्वाय पुरुषाय भेषज मधो अस्मभ्यं भेषजगुं सुभेषजय्यदासतीं सुखं मेषाय मेष्या अव आम्बरुद्रमदिमह्यवदेवन्त्रयम्बकं यदा न श्रेयसकरद्यदानो वश्यसकरद्यदानः पशुमतकरद्यदानो व्यवसाय यातु त्र्यम्बकय्यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनानुट्योर्मुक्षीयमामृतातु एष ते रुद्रभागस्तञ्जुषस्वतेनावसेन परो मोजवतो ते ह्यवततधन्वा पिनाकहस्तकृत्तिवासाः प्रतिपूरुषमेककपाला निर्वपतिं जाता एव प्रजा रुद्रान्निर्वदयते एकमतिरिक्तं जनिष्यमाना एव प्रजा रुद्रान्निर्वदयते एककपाला भवन्ति एकधैव रुद्रं निर्वदयते नाभिघारयति यदभिघारयेतु अन्तरवचारुणगं रुद्रं कुर्यात् एकोन्मुखेन यन्ति तद्धि रुद्रस्य भागधेयम् इमान् दिशयन्ति एषा वै रुद्रस्य दिको स्वायामेव दिशु रुद्रं निर्वदयते रुद्रो वा अपसुकाय आहुत्यै नातिष्ठताम् असौ ते पशुरिति निर्दिशेद्यन्दिश्यातु यमेव द्वेष्टि तमस्मै पशुन्निर्दिशति यदि न द्विष्यातु आकुस्ते पशुरिति ब्रूयात् न ग्राम्यान् पशून् हिनस्ति नारण्यान् चतुष्पदे जुहूति एष वा अग्नीनां षड्बीषो नाम अग्निवत्येव जुहूति मध्यमेन पर्णेन जुहूति सृग्वेषाम् अधो खलु अन्तमेनैव होतव्यम् अन्तत एव रुद्रं निर्वदयते एष ते रुद्रभागः सहस्रस्राम्बिकयेत्याह शरद्वा अस्याम्बिका स्वसां तया वा एष हिनस्तीं यगुं हिनस्तीं तयैवैनगुं सहसमयतीं भेषजङ्घवयित्याह यावन्त एव ग्राम्याः पशवः तेभ्यो भेषजङ्करोतीम् अवाम्बरुद्रमदिमहीत्याह आशिषमेवैतामास आस्ते त्र्यम्बकय्यजामह इत्याह मृत्योर्मुक्षीयमामृतादिति वा वै तदाह उत्किरन्ति भगस्य लीप्सन्ते मूते कृत्वा सजन्ति यदा जनय्यतेव संकरोति तादृगेव ततो एष ते रुद्रभाग इत्याह निरवत्यै अप्रतीक्षमायन्ति अभः परिषिञ्चति रुद्रस्यान्तरहित्यै प्रवायेते एस्मान् लोकाच्चवन्ते ये त्र्यम्बकैश्चरन्ति आदित्यञ्चरुं पुनरेत्य निर्वपति यं वा अदितिः अस्यामेव प्रतितिष्ठन्ति ॐ नमो भगवते रुद्राय प्रतिपूरुषं बिभ्राडिति नेत्रत्रयाय वौषट् त्वमग्ने रुद्रो असुरो महो दिवस्त्वगुं सिद्धो मारुतं पृक्ष ईशिषे त्वं वातैररुणैर्यासि शङ्गयस्त्वं पूषा विदतपाशिनुत्मनाम् आवो राजानमध्वरस्य रुद्रगुं होतारगुं सत्ययजगुं रोदस्योः अग्निं पुरातनयित्नो रचित्ताद्धिरण्यरूपमवसे कृणुध्वम् अग्निर्होता निससादाय जीयानुपस्थे मातुः सुरभावुलोके युवा कविः पुरनिष्ठरुता वा धत्ता कृष्णीनामुतमध्ययुद्धः
साध्वीमकद्देववीतिन्नो अद्य यज्ञस्य जिह्वामविदामगुह्यां स आयुरागासुरभिर्वसानो भद्रामकद्देवहूतिन्नो अद्याम् अक्रन्ददग्निस्तनयन्निवद्योः क्षामारेरिहद्वीरुदः समञ्जन् सद्यो जज्ञानो विहिमिद्यो अख्यदा रोदसी भानुना भात्यन्तः त्वे वसूनिपुर्वनीकहोतर्दोषावस्तोरेरिरे यज्ञियासः क्षामेव विश्वा भुवनानि यस्मिन् सौभगानि ददरे पावके तुभ्यन्ता अङ्गिरस्तमविश्वा सुक्षितय पृथकुम् अग्ने कामाय ये मिरे अस्यामतं काममग्ने तवोत्यस्यामरयुगुं रयुवः सुवीरम् अस्यामवाजमभिवाजयन्तोऽस्यामद्युम्नमजराजरन्ते श्रेष्ठय्यविष्ठभारताग्नेऽद्युमन्तमाभरां वसो पुरुस्पृहगुं रयिं सस्वितानस्तन्यतो रोचनस्त अजरेभिर्नानदद्भिर्यविष्टः यः पावकः पुरुतमपुरो निपृदोऽन्यग्निरनुयाति वर्वन्नो आयुष्टे विश्वतो धददयमग्निर्भरेण्यः पुनस्ते प्राण आयति परायक्ष्मगुं सुवामिते आयुर्दा अग्ने हविषोजुषाणो घृतप्रतीको घृतयो निरेधिं कृतं पीत्वा मधुचारुगव्यं पितेव पुत्रमभिरक्षिताधिमम् तस्मै ते प्रतिहर्यते जातवेदो विचर्षणीम् अग्ने जनामि सुष्टितिं दिवस्परिप्रथमं यज्ञे अग्निरस्मद्वितीयं परिजातवेदाः तृतीयमप्सु नृमणा अजस्रमिन्दानयेनञ्जरते स्वाधीं शुचिपावकवन्द्योऽग्ने बृहद्विरोचसे त्वं घृतेभिराहुतः दृशानो रुक्मवर्यावद्यौ दुर्दर्शमायुश्रिये रुचाणः अग्निरमृतो अभवद्वयोभिर्यतेनं द्यौरजनयः सुरेताः आयदिशे नृपतिन्तेज आनुःशुचिरेतो निशक्त्यं द्यौरभीके अग्निस्यद्दमनवद्यैयुवानग्स्वाधियं जनयः सोदयच्च स तेजीयसा मनसा त्वोतवत शिक्षस्वपत्यस्य शिक्षोः अग्ने रायो नृतमस्य प्रभूतौ भूयामते सुष्टुतयश्च वस्वः अग्ने सहन्तमामरद्युम्नस्य प्रासहारयिं विश्वायच्चर्षणीरभ्यासा वाजेषु सा सहतु तमग्ने पृतनासहगुं रयुगुं सहस्व आभरां त्वगुं हि सत्यो अद्भुतो दाता वाजस्य गोमतः वक्षान्नाय वशान्नाय सोमपृष्ठाय वेधसे सोमैर्विधेयमाग्नये वद्माहि सोनो अस्यद्मसद्वा चक्रे अग्निर्जनुषाज्मान्नं सत्वन्नवोर्जसनवोर्जन्दाराजेवजेरवृक्षेक्ष्यन्तः अग्न आयोगुंसि पवस आसुवोर्जमिसञ्चनः आरे भादस्वदुच्छुनाम् अग्ने पवस्वस्वपा अस्मे वच्छस्सु वीर्यं दधत्पोषगुं रयिं मयीम् अग्ने पावकरोचिषा मन्द्रया देवजिह्वयाम् आदेवान् वक्षि यक्षिषां सनः पावकदीदिवोऽग्ने देवागुम् इह वः उपयज्ञगुं हविश्चनः अग्निः शुचिव्रततमः शुचिर्विप्रः शुचिकविः शुचिरोचत आहुतः उदग्ने सुषयस्तव शुक्राभ्राजन्त ईरते तव ज्योतिगुष्यच्छयः त्वमग्ने रुद्रो असुरो महोधिपः त्वं सद्दो मारुतं पृक्ष ईशिषे त्वं वातैररुणैर्यासि सिंहयः त्वं पूषा विदतपाशिनुत्मनां देवा देवेषु श्रयध्वं प्रथमा द्वितीयेषु श्रयध्वं द्वितीयास्तृतीयेषु श्रयध्वं तृतीया चतुर्देषु श्रयध्वं चतुर्दा पञ्चमेषु श्रयध्वं पञ्चमा षष्ठेषु श्रयध्वं षष्ठा सप्तमेषु श्रयध्वं सप्तमा अष्टमेषु श्रयध्वं अष्टमा नवमेषु श्रयध्वं नवमा दशमेषु श्रयध्वं दशमा एकादशेषु श्रयध्वं एकादशा द्वादशेषु श्रयध्वं द्वादशास्त्रयोदशेषु श्रयध्वं त्रयोदशा चतुर्दशेषु श्रयध्वं चतुर्दशा पञ्चदशेषु श्रयध्वं
पञ्चदश षोडशेषसेद्वं षोडश सप्तदशेषसेद्वं सप्तदश अष्टादशेषसेद्वम् अष्टादश एकान्नविगुंसेषसेद्वम् एकान्नविगुंसाविगुंसेषसेद्वं विगुंसा एकविगुंसेषसेद्वम् एकविगुंसा द्वाविगुंसेषसेद्वं द्वाविगुंसास्त्रयो विगुंसेषसेद्वं त्रयो विगुंसा चतुर्विगुंसेषसेद्वं चतुर्विगुंसा पञ्चविगुंसेषसेद्वं पञ्चविगुंसा षड्विगुंसेषसेद्वं षड्विगुंसा सप्तविगुंसेषसेद्वं सप्तविगुंसा अष्टाविगुंसेषसेद्वम् अष्टाविगुंसा एकान्नत्रिगुंसेषसेद्वम् एकान्नत्रिगुंसास्त्रिगुंसेषसेद्वं त्रिगुंसा एकत्रिगुंसेषसेद्वम् एकत्रिगुंसा द्वात्रिगुंसेषसेद्वं द्वात्रिगुंसा त्रयस्त्रिगुंसेषसेद्वं देवास्त्रिरेकादशास्त्रिस्त्रयस्त्रिगुंसाः उत्तरे भवताम् उत्तरवर्त्मानवत्तरसत्त्वानः यत्कामैदञ्जुहोमि तन्मे समृध्यताम् द्वयुग्गस्यामपतयोरयीणाम् ॐ भूर्भुवस्सुवः ॐ भूर्भुवस्वस्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय त्वमग्ने शतरुद्रेयम् इति अस्त्राय पटु ॐ भूर्भुवस्सुवरोमितिदिग्भण्डः अगुंसस्सुषद्वसुरन्तरिक्षसद्धोता वेदिशततिधिर्धुरो न सतो नुसद्वरसतुतसब्जो मसदब्जा गोजारुतजा अद्रिजारुतं बृहतु प्रतद्विष्णुस्तवते वीर्यायां मृगो न भीमः कुचरो गिरिष्टाः यस्योरुषुस्त्रिषु विक्रमणेषु अधिक्षयन्ति भुवनानि विश्वाः त्र्यम्बकयजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्योर्मुक्षीयमामृतातु तस्सवितुर्वृणीमहे वयं देवस्य भोजनं श्रेष्ठगुं सर्वधातमं तुरम्भगस्य धीमहि विष्णुर्योनिं कल्पयतु त्वष्टारूपाणि पिगुंसतु आशिञ्चतु प्रजापतिः धाता गर्भं दधातु ते ॐ हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदाधारपृथिवीं द्यामुते मां कस्मै देवाय हविषा विधेम वरसा नमः ॐ यः प्राणतो निमिषतो महित्वैकयद्राजा जगतो बभूव य ईशे अस्य द्विपदश्चतुष्पदः कस्मै देवाय हविषा विधेम शिरसा नमः ॐ ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विसीमतः सुरुसो वेन आवह सबुध्नया उपमा अस्य विष्ठाः सतश्च योनिमसतश्च विवह दृष्ट्या नमः ॐ महीर्ध्यौ पृथिवी च न यमै यज्ञं मिमिक्षतां विपृतान्नो भरीमभिः मनसा नमः ॐ उपश्वासय पृथिवीमुतध्यां पुरुत्रा ते मनुतां विष्टितं जगतु सदुन्दुबे सजोरिन्द्रेण देवैर्दूराद्दवीयो अपसेदशत्रूणु वचसा नमः ॐ अग्ने नयसुपदाराये अस्मान् विश्वानि देववयुनानि विद्वान् युयोद्युस्मज्जुहुराणमेनो भूयिष्ठान्ते नम भुक्तिं विधेम पद्भ्यां नमः ॐ याते अग्ने रुद्रयातनोस्तया नः पाहि तस्यास्ते स्वाहा याते अग्ने यासया रजासया हरासया तनोर्वर्षिष्ठा गह्वरेष्टोऽग्रं वचो अपावदीं त्वेषं वचो अपावदीगुं स्वाहा कराभ्यां नमः ॐ यमै यमप्रस्तरमाहि सीदाङ्गिरोभिः पितृभिः संविधानः आत्वा मन्त्रा आकविशस्तावहं त्वेनाराजन् हविषामादयस्व करणाभ्या नमः वरसा शिरसा दृष्ट्या मनसा वचसा तथा पद्भ्यां कराभ्यां करणाभ्यां प्रणामोऽष्टाङ्ग उच्यते।